जिला पंचायत सदस्य राजीव यादव जी के तरफ से प्रमोद भैया प्रधान बानी छोड़ दी हलू तू तो हमारा पास आइल हो धोखा मिलल हमरे नदानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तहरो लागे खानदानी ए सनमी करम तहरो लागे खानदानी जय गाना के लिखले बात ना दर्दनाक विदेश में बानी हमार सोनू सिंह संगिल भैया देवी गीत भी आ रहल बा सोनू भैया के बार बार प्रणाम करो महत्व जब कम हो जाला मोहब्बत कम हो जाला इहो गवाइल बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा सनमी करम तहरो लागे खानदानी बा सनमी करम तहरो लागे खानदानी और का लइका कहता कि आज दूसरा के पीछे लागल बाड़ू और हमारा के कोइले पागल बाड़ू 24 साल की उम्र बा 5000 गाना गौले बानी में सब सुनावे के बा कब के हमारा से प्यार अब चिन्हेलू नया ये सोच मन में हो हैरानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तहरो लागे खानदानी बारू जवना के खाती हो मिली न तहरा गवना के राती हो तोड़ी बोलू के दिल तोहरा मिली न मंजिल संग दिल संग बुझा जानी अरे जानी बा जकरे से लभ कैलू परेशानी बा सनमी करम तहरो लागे